भाई, वो फोने नंबर नहीं देथे। तो संगवारी देख सकत हा, मोर पीछे में कौन पहुंचे हे, छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान। जी हाँ संगवारी हो, ये देख सकत हो। तो इखर मन से चला अभी गोठ बात करबो। आज जो है शादी में आए हुए हे। तो चलो आप मन हमारे साथ में वीडियो में बने रहो। 7 करोड़ के? हाँ। भाई, इतना महंगा सवाल के जवाब मैं नहीं दे पाऊँ यार। तो सर अमिताभ बच्चन जग चल देबे, ठीक है? अरे, अरे, हाँ, कसम सर, एक बहुत बड़ा सर ये समस्या फंसाने वाला है, मेरा लगा। सर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री सर अमलेश नागेश इंडस्ट्री ला छोड़ दिस, ऐसे वायरल हो सर, आप मन का बोला? यार देखो, ये ओखर निजी फैसला है, ओखर बारे में मैं कुछ नहीं बोल सका हूँ। नहीं सर, कितना बार मतलब सही करिस या गलत करिस, आप मन बताओ। वो ओखर निजी फैसला है, मैं बोले हूँ ना, वो ना मोर से, भाई, मोरे फिल्म के माध्यम से वो एंट्री करे रहिस हे, बेनाम बादशाह, और लेकिन वो ओखर निजी फैसला है, वो ओखर मानसिक स्थिति का है, ओखर दिल में का चलत हवय, तेला उही जानत हे। त मैं ये नहीं बोल सका हूँ कि ओला नहीं जाना चाहिए, ये मैं भी नहीं बोल सका हूँ कि ओला जाना चाहिए। तो वो ओखर अपन पर्सनल डिसीजन हवय, और हर कलाकार के एक व्यक्तिगत ओखर एक कोना रहिथे, एक ओखर पर्सनल डिसीजन रहिथे। त ओला लगिस होही, कुछ ना कुछ लगिस होही, समझदार और बहुत अच्छा नेक इंसान हवय, त वो कुछ ना कुछ सोच के फैसला ले होही। बिल्कुल, देखो, ऐसे हवय के लॉस तो हवय, बिल्कुल लॉस है, बड़ा लॉस है। और लेकिन वो का सोच के ऐसन फैसला करे हे, ओकर साथ में का ऐसन घटिस हे, ओकर दिल में का चलिस हे, तेला उही बता सके, वो मैं नहीं बोल सर, सकता। आप मन फोन लगा के नहीं पूछे का? भाई, वो फोने नंबर नहीं देथे। अच्छा। आज तक हमन ला फोन नंबर नहीं दे हे यार। नहीं रखे, नहीं रखे, हाँ। फोन नहीं रखे। मैं कितना बार ओकर ले नंबर मांगे रहे हूँ, लेकिन वो हमेशा बोलथे, "भैया, मैं फोन नहीं रखा हूँ।" तो ठीक है यार, ओकर पर्सनल सब चीज हवय, ओमे हमन का बोलबो? त ला 7 करोड़ रुपया दे दे, हम बोलत हे। त चल, बढ़िया लगिस हे, बहुत अच्छा लगिस हे, सब झन ला जय जोहार हे, सब झन।